त ईंटा के अंदर का घुसे देख सकत हो, सांप। संगवारी हो, का सांप हरे देख सकत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर आज के नवा व्लॉग में। आज हरे संडे अउ आज मोर छुट्टी हे, त देखथन आज के दिन मोर कइसे निकलथे, कइसे रहिथे मोर आज के दिन ह, का का करथों मैं आज के दिन, सब चीजें व्लॉग में दिखाबो। त चलो, अउ आज मौसम क्या मस्त है, देख सकत हो, घूमे के लायक, अउ साथ में बदली भी छाए हे, दारू पिए के लायक। अउ हमर सकनी घाट वाला ममा मन ह हमर मन बर गाय भेजवाए हे, देख सकत हो, हमन ला पालही करके पांच ठो हे। संगवारी हो, हमर संडे नाश्ता में बनत मैगी, देख सकत हो, अभी डबकत हे, ओकर बाद खाबो। मैगी बन गे, अब हम सब झन खात हन, देख सकत हो, ये किरण, अउ ये डिगेश, अउ हार्दिक, अउ ये मोर। अभी बजत सुबह के 9, अउ सुबह सुबह मोला का काम मिले हे, देख सकत हो, अतना सब वो ईंटा ला घर के पीछे में लाके रखना है, काबर कि हमर घर के पीछे के जो दीवाल है, वो थोड़ा सा उठे रहिस, ओला थोड़ा बहुत अउ उठाथन, काबर कि एती गाय गरवा कुकुर माकर मन घुसत रहिथे, तेकर सेती। संगवारी हो, किरण ईंटा के पांच ठो बंडल बनात जात हे अउ मैं लेगत जात हव, देख सकत हो। संगवारी हो, 10 बज गे अउ मैं 1 घंटा म अतना सारा ईंटा डोहारे हव, देख सकत हव। अउ अतना सारा अभी बचे हे, हालत खराब हो गे हे, काबर कि घाम हो गे हे। अउ मैं अभी जात हव पानी वानी पिए ला, फरा रोटी खाए बर। अब मैं खात हव फरा रोटी, देख सकत हव, आलू के चोखा के साथ। अउ भाई अपन दहेज के सोफा सेट ला लेगत, देख सकत हव। फरा रोटी खा के आ गेंव मैं फिर से ईंटा डोहारे बर, देख सकत हव। संगवारी हो, बहुत सारा ईंटा ल डोहार डरेंव, अब थोड़ा सा बचे हे, त ईंटा के अंदर का घुसे देख सकत हव, सांप। संगवारी हो, का सांप हे देख सकत हव, सांप से थोड़ा डर लगथे वैसे, अउ घुसत अंदर दब गे लगथे। अउ कहाँ अंदर घुसत पता नहीं। अंदर संगवारी हो, निकालता हूँ। बिला म घुसर गे होही, वही ईंटा म घुसर गे, ईंटा वाला में। अरे वाह, हाथ जात हे। पूरा ईंटा ल डोहारत ले 12 बज गे, कम से कम 4 घंटा लगिस, देख सकत हव। अउ बबा एती जोड़ई काम करत हे। अब जात हव मैं नहाए बर, त मिलथन नहाए के बाद। त संगवारी हो, मैं नहा धो खा पी के सो गे रहेंव। अभी उठेंव 5 बजे, त अभी मैं जात हव जामुल, काबर कि मोर काम वाला ठेकेदार बुलात हे। त फिर चलो। आधा बार बार जामुल अवई जवई में पेट्रोल सिरा जाथे। एक तो काम में भी बहुत दूरिया जाए लगथे नया घर से। अब मैं जात हव घर, ठेका बंद कर दिस अउ दूसरा कंपनी में ठेका चालू करत हे। त कल जाबो साइट देखे बर, कल भी छुट्टी। दिमाग खराब हो गे हे। मैं आ गेंव घर अउ किरण साग भात बनाए के तैयारी करत, देख सकत हव। अभी टमाटर ला काटत हे अउ गैस स्टोव में रांधत हे भात साग रायपुर में। अउ इंचे आज चूल्हा सिगड़ी में खाना बनाए सीख गे, देख सकत हव। अभी दाल ला मढ़ाए हे अउ मोर दोनों नानी मन अभी रुके हे, देख सकत हव, टीवी देखत हे। संगवारी हो, हमर वीडियो बनाए के टाइम हो गे, त आप मन ला देखाथन हमन कइसे वीडियो बनाथन। त देख सकत हव, ए हरे वीडियो स्टैंड, अउ एकर हमन लाइट बस के यूज़ करथन। अउ किरण सामने में बैठथे, एकर वीडियो ल मैं बनाथंव, तहन किरण मोर वीडियो ल बनाथे। अउ हमन 2-3 घंटा में एक दो ठो वीडियो बनाथन, काबर कि किरण बीच बीच में उठ के भात साग बनाए ल जाथे, अउ हमन ला कम से कम 9 बज जाथे वीडियो बनात ले। जो ते बोलस, संडे के दिन तो खाए रहे, रोज रोज के खाबे त अच्छा नहीं लगे। कल जुआर तो खाए रहे, त लइका मन तो खाए नहीं। रोटी साथ का खाबे? अंडा तो खतम हो गे। जान, आज खाना में का बनाबे? कुकरी साग बना दे आज। त दार भात अउ आलू के चटनी बना दे। त पनीर साग बना दे। त फिर रोटी बना दे, रोटी के साथ अंडा के भुजिया बना दे। त बाहर से मंगवा लो का? त फिर इडली सांभर बना दे। अच्छा ठीक है, त फिर का बनाबे? अभी बज गे रात के 10, अब मैं खाना खात हँव अउ संडे स्पेशल में है भात, गोभी भाजी अउ मुरकू पापड़। मैं खा डरे हँव खाना अउ संडे के दिन मोर इसने निकलथे, दिन भर काम रहिथे, खाली नइ रहँव। त आज के व्लॉग ला यहीं खतम करथन। वीडियो अच्छा लगे त लाइक, शेयर अउ चैनल ला सब्सक्राइब करहू। मिलबो दूसरा व्लॉग में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।